छफ चिबाख जनावया चिबाख चोमी ख विजय रत्न असम बरे वकै न्यू सुंगो सपु प्यावे रुंगा उखने तिनी सिरिटिन नांगो चिबाख सपु छौना बजारे प्या होदो वे सप्ति चंगो बाख मटे छ बाख निंगी तेना नेपाली समाज गन गन कापिन स मा बोट सुएको पलेसा न्याना सुए मारेको अवस्था न वय अष्टपिन त विका टपि मा बोपिन त कापिन स मसुलकी ब्या मजुनीमा म्यान मा बोपिन सुसाकुसा या ठगु वैवाहिक जीवन टापा मालिको अवस्था न वयफु झिगो समाज ने गन गन ठजाउ खण्डो ठया घटना आरेर चुयाटो ठो बाख्ने ठ बोइ व्यवहार म्याइ मने टिक्क मिंगो ख थन पयाटो आन्य ने वय बाख तृष्णा तृष्णा उमेर वंग ठौ मिगा मखयांगुला एसा वइ ब्या रासम यानी बैसे वटा टावपि मरुगन मखो यो कोंडु तर व ब्या मया जिम्मा अब सुयमन टका ट्याचुन व सुयन माला छा रास वइ किजा ब्यायना ब्याग्न चुवा वन उकि तृष्णा त करन किन तृष्णा छौ प्राइवेट कंपनी जागिर न दु अफिस गवले गवले ओभर टाइम न चुनिमा उकि मा अब एटा आपन मरो छा रासा तृष्णा जागिर इमि लामुटो चुलगाट ख तर छन पचा बिस्कै लो खण्ड त उखन पिन फलचा भजने बनाव औमेसी ख्वा पचा पाउ खण्डो वइ खले ट फ्या फी मफु खण्डो उखन तृष्णा द्वाउ लिबाट बने लिबक द्वाउ म तृष्णा त औ म ठौ चम्ट्या या ठै चम्ट्या या त ठोचुरै प छंगो बनी ठुयाट गनुना चुन ग जिगो अफिस ओभर टाइम टु तै मुखला तृष्णा सामान्य पावन लिसक तर अब म ठोलिस त सामान्य रूप मका व हाक्न चम्ट्या त ओभर टाइम ख के हाकिम लिसे रमजम टाइम छंगो खन्जना जिगो न्यापा हिरुंगला आट आशा तृष्णा न जरंग ट प्याउल वो सयना सया मुक्त अले वन टस्क हला अले पीर फुले टुंगो म्याइ त मुचु मिसे ढका टाइपले न्यापा याउ सु चोनाले बाख ठुलिए कोचला